नरेश की माँ, तू तो मरगी, छोड़ के चली गई, मन्ने गैल क्यों नहीं लेगी? यो नरक तो कोनी देखणा पड़े मन्ने। ये तो जीणा ही दूभर हो रहा है। तो दिन रात की काहे सै, छोरा गैल भी काहे सै, सारी ए काहे सै घर में। ना कोई खाण का टेम, ना कोई मांगण का सुर रहा, कुछ नहीं। तेरा तो बासा हो गया सुरग में, मन्ने नरक में गेर गी तू। इब के करूं, बस भुगतना पड़ रहा है मन्ने तो। मेरा तो जीवन ए बर्बाद हो गया, कुछ नहीं रहा इब तो। सांस चाल रही है इतने, ठीक रहा है, बाकी जीण का कोई खाना नहीं रहा है। घर में कोई मांग सकता नहीं, कोई कह सकता नहीं, कोई संभाल नहीं, तू होंदी तो संभाल लेंदी। के करूँ इब तो? मुश्किल हो रही है जिंदगी में, एक एक दिन टपाणा मुश्किल हो रहा है। देख, इस बुड्ढे पै टिका कोनी जांदा, न्यू कोनी सुक्की दो रोटी मिल रही है तो खा ले। इस बुढ़िया ने याद कर करके आड़े रोई जा सै, आंसू टेरण लाग रहा सै। सुणे सै के? सुणदा कोनी, एक बार उरै नै आ। हाँ, के कहवै थी? आवेगा जदे बताऊंगी। के हो गया? इस तेरे बाबू के काम देख ले, तेरी माँ की फोटो देख देख के रोण लाग रहा है। टिक्या कोनी जांदा इस बुढ़ा पे। इतनी अच्छी लागे थी तू, इसके गैला मर जांदा। कट जांदी रन, ठीक होंदा। ठीक कहो सो। अरे वह भी अपनी चुगली करता होगा। मैंने सुनी थी परसों परले दिन किस गैला बतलावे था। बोले, मेरे तो जुल्म करे सै, मेरे पे काम करवावे सै, रोटी कोन देंदे। हाँ, जिन्हें रोटी नहीं मिलती उन तै पूछो, इसकी दो टाइम सुथरी मिले है ना। जदे तो बात आवे सै इसने। ठीक सै, मन्ने दिखा, मन्ने इसका कहना पड़ेगा। कह दे खेंच के ने, नू काम कोन चाले। घणी घी धर कर रोटी देने की जरूरत कोनी इसते, ठीक सै नी? सूखी रोटी दिया कर। मैं तो सूखे दे के भी राजी कोनी, फिर शर्म की मारी रोटी देनी पड़े है। चल ठीक सै, देखूंगा थी मैं। ठीक सै, मैं भी जा। तू भी घणे लुगाइयां आगे ना कहा कर। मन्ने किस आगे कह दी? सारे लोग मजे लेवे सै। फिर जौन सी बात सै वा तो कहूँगी। ठीक सै, आपने क्या ना किसी ने कहो, मैं समझा दूंगा, ठीक सै? ठीक सै। फिर मैं जाऊं फिर? जा। यूं तो नूए आंसू टेरेगा, मैं अपना काम कर लूं। इसका भरोसा तो सारा ही काम हो जाएगा। ये कापी धरी थी, कापी कड़े गई? धर के भी भूलण की पटेगा, भूल लागण लागी, पात गई। बाबू। हाँ बेटा। तन्ने के रोला कर रख्या है? के बात रै, क्यां का रोला हो गया? क्यां का रोला के, बहू कोई दिनों का तो लोगां का कहवै, मन्ने रोटी कोनी मिलदी। लोगां का तो मैंने किसी आगे नहीं कहा भाई, मैं तो कल तेरे ताऊ गैल बतला था। अर भाई भाई बतला ही लिया करें भाई, मन की बात बताई भी जाओ है, बतावां, बतलावां आपस में, और तो मैंने किसी आगे कहा। तन्ने भाई लागे है, हमने बेरा के सै वो। ठीक सै, हमने आंखें कोन देख कर राजी वो। बेटा, न्यू नहीं करया करदे, नुआं तै मांस अलग नहीं हुआ करदे। मेरा भाई है, माँ जाया भाई है मेरा। तेरा तो भाई सै, उसकी औलाद है, हैं? कड़िए में हम काम करा, हमारा आगे टांग अड़ाओगे भी। तो उसका आगे जाया कवा है, सेवा मना हो। थोड़े से हंसते रहा करो बेटा, न्यू खाऊं पाड़ू करें, कुछ कोनी होंदा। भाई भाई हो हैं, थोड़ा मोटा निभाना सीखो। तन्ने रोटी कोनी मिलती? भाई रोटी मिले जिसी ठीक है, कोई बात कोनी, मेरा तो टाइम पूरा होने लग रहा, बढ़िया है। दो टाइम ठीक रोटी मिले सै, ठीक, फिर लेकिन तेरी आदत सै बोलने की, न्यू तो मेरी माँ थी, और न्यू तो सै। ठीक ठाक बेटा न्यू है, तू सदा का डैड कोन था, तो हमने हाथां तो पाल्या है, के के करके पाल्या है, तो आडे कोनी होया न्यू का न्यू रोटी देण आला। सवेरे सवेर ने थारे चाह पिए पीछे भी मन्ने रुक्का मारना पड़ेगा, कोई चाह बच रही है कि? कुछ तो सोच लो तम, थारा बाप सूं मैं। बाबू, ठीक टाइम पर चाह मिले, अच्छी रोटी मिले सै, ठीक, लेकिन थारी आदत सै नी बुढ़ापा में लोगां का चुगली करने की, जांदी कोनी। बेटा, टेम की बात सै, इब टेम सै, म्हारा टेम में ही सा आ रहा है बुजुर्गां का, इब के बतावां, भी तेरा के दोष है बेटा? दोष दस। जो कहण लाग रहा है तू कहो, ठीक सै। मैं के ठीक कहण लाग रहा सूं? म्हारा घर में भी तेरी वजह तै रोला हो जे है, हैं? उन्हें या कहे जाओ तेरा बाबू चिड़ चिड़ करा, मैं ठा करने बैग बिक जूंगी, मेरा क्यों घर उजाड़न लाग रहे हो तुम? मन्ने तो इसा को उजाड़न वाला कोनी करया बेटा तेरा काम। थारा वो उबला है तो कोई बात कोनी, मैं के बताऊं मैं? मैं तो बहू ने भी ठीक ए बोलूं हूँ। ये बहू के मन में के है, मन्ने के बेरा बेटा के है, के तेरे मन में, के उसके मन में, के सोच रहे हो तुम? माँ, हम तो जमा सही सोच रहे हैं। ठीक टाइम पर तन्ने दो रोटी दे द्यां, ठीक है, आच्छी चाह मिले, पहनण ने कपड़े मिले, और के चाहिए तन्ने बुढ़ापा में? अरे बुढ़ापा में मैं मांगू के हूँ? कुछ भी तो कोनी मांगदा मैं। मन्ने जिंदगी थारे खातर सारी जिंदगी सौंप दी, सारी जिंदगी नौकरी करी, आधा पेट भूखा रह के थारा सब किमे करया मन्ने। इब तो रोटी गिणाण लाग गया मेरी। सारे करे हैं, ठीक सै नी, हम भी म्हारी औलाद खातर करांगे, तन्ने कोए न्यारा कोनी करया। ठीक है बेटा, बढ़िया है, ठीक सै, मन्ने बढ़िया मिले, ठीक सै भाई। ना, नौकरी नहीं सी तेरी काड बड़ी, डी ग्रुप की एक छोटी सी नौकरी थी, ठीक सै, उसमें भी तन्ने आपका करया है कि ढूंढ सा बनाया, और के करया तन्ने न्यारा? जिसा हो गया म्हारे पे तो हो गया बेटा, इब के कर सकां? इब तो चल द्यांगे पार सै, इब तो भगवान कदे बुला ले। थारा ए सै जो कुछ भी करो धरो। हाँ, ये ताने रह थे म्हारे तो सुनने, और के रह था? मेरी टेंशन ना लो बेटा, थारा घर बसा लो तमे। म्हारा घर तो बाबू जिद बसै जिद तू टिक कै रहवै। नुए तो मेरी माँ रहा करदी, वा नहीं टिक्या करदी, हैं? वा सारा बगड़ में म्हारी चुगली रख्या करदी। इब नुए तेरा काम है। वो तो चुगली चागली तो कोनी रखदे, थारे दिमाग में वहम हो रहा चुगली का। हमने तो म्हारी औलाद की चुगली बाहर आके कुकर करके करांगे हमें। ना तेरा भाई होगा, हमने तेरा भाई भूई तै कोई मतलब कोनी, किसे आगे कहने की कोई जरूरत कोनी, ठीक सै नी? अपना ठीक आराम तै रोटी खा ले। ठीक सै, मिलना छोड़ देंगे भाई, तो और के करांगे भाई, उरे रह लूंगा इतना टाइम। ना, मिलना छोड़ देंगे तो हम के हटो हो, वही काम है तेरे। पहले भी कहता था तो मैं कोनी मेरा भाई तै मिलता कदे भी। कोनी भाई, घणी कायस हो तो छोड़ देंगे फिर। ठीक सै। तेरा घर कोनी उजाड़दा बेटा मैं। ना, मेरा घर वो तो ठीक सै, फिर यह सोच लेगा तो फिर उजड़े कोनी। तेरा घर मैं नहीं उजाड़दा, थारा अपना आप बसाओ, तमे आपस में तमे ठीक रखो थारा। ठीक सै, पाछा किसी आगे चुगली चागली ना करिए, ठीक सै? ठीक, रोटी मिलने लग रही है, खा ले। ठीक है बेटा, मिले तो नौकरी खा ल्यांगे। ये तो जमाने की हो रही है हवा, के करां, ये तो टाइम को पूरा करना ही मुश्किल हो रहा है। हैं? एकला आदमी का तो और भी नरक हो जाए। किस आगे कह ले, किसने कही कहा, कुकर कहा, कुछ ही नहीं कर सकते। तो मरे पेंडा छुटा। तावली बैग पैक कर दे, लेट हो रहा हूँ, पहले ही जाऊँ, बाल बांध है। इसी के तावड़ हो रही है, कितनी देर लिकड़ा है जमाए। बैग पैक कर दे, बैग पैक कर दे, खुद भी कर ले कर कुछ, के सारा मन्ने ही करना है? अरे रेल लिकड़ा है, तन्ने कोनी बेरा, काम का प्रेशर इतना है मेरे ऊपर, बहुत घणा। हाँ, काम में का प्रेशर तेरे पे है। और सा काम करन दूं, माड़ा हो जे रे। माड़ा हो रहा हूँ मैं, मेरा आधा वजन घट गया, तन्ने लागू हूँ मैं। कड़ा घट रहा तेरा वजन? किसी ने पूछ ले तेरा वजन घट रहा तो। ये लत्ते टाइट लिया है इबकाल मैं, तन्ने ये ज्यादा फंसे लागे, ज्यादा मोटा दिखूं सूं। इतना मोटा कोन्या मैं, जितना तू सोच रही है। अच्छा, मन्ने बेरा ही कोनी तू कितना मोटा है और कितना कोनी। किसा था मैं जब तू आई? किसा ऐसा था? फिर? ये भी ऐसा ऐसा हो रहा है। हाँ, हो रहा हूँ ऐसा। तू तावड़ी बैग पैक कर दे, मैं लेट हो रहा हूँ। तो कर दिया मैंने पैक। हाँ। सारा सौदा डाल दिया इसका मैं। हाँ, तो फिर के दिक्कत रहेगी, और बता। कुछ नहीं रही दिक्कत तो। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बता। तू आज मन्ने पीसे दे जिए। कितने पैसे दूँ, बता? 5000 दे जिए। 5000 ले ली, 10 ले ली, और बता, थारे खातर कमाऊं मैं। 5 देन दा तो जी खा, 10 देगा तो। 10 दे दूंगा तने, 20 दे दूंगा, और बता। कहीं तो काम कोन चला है? हाँ, तो दे, तो काम चलेगा। तो दे दूंगा, शाम ना आऊंगा जब दे दूंगा, ड्यूटी पर तै आया पाछे। ड्यूटी पर तै आया पाछे दे दूंगा। देख कदे भुका दे। कोन भुकाऊं, किसका फोन आ गया हो? री बेबे का सै। ठीक सै, तो कर ले बात, मैं जाऊं फिर। हेलो। हेलो। हाँ, ठीक सां, तम ठीक सो? ठीक सो। और मेरा बाबू ठीक सै के? हाँ, तेरा बाबू का क्या हो रहा है? ठीक सै? और रोटी राटी टाइम पे खा लेंदे होगे? हाँ, टाइम पे खा ले रोटी। अच्छा, और मेरा भाई गया काम पे? हाँ, तेरा भाई गया ही है इब, उसकी ट्रेन लिकड़े थी, जल्दी जल्दी में गया है। ट्रेन में कद जाण लग गया मेरा भाई? इब्बे जाण लग गया, इसे महीना तै। अच्छा, और मेरे बाबू की बढ़िया सेवा पाणी कर दिया करो। तेरा बाबू की तो बढ़िया सेवा पाणी करां हाँ। अरे भाभी, बूढ़े हाड हो रहे सैं, किमे खाण पीण ने बढ़िया दे दिया करो। सारा सौदा टाइम ते देवां हम तो। अच्छा, और ठीक ठाक सैं ना सारे अपने? हाँ, सारे ठीक ठाक सां। अच्छा, तमने गेड़ा भी कोन मारया मेरे कानी? गेड़ा के मारां, तेरे भाई ने टेम ए कोन लागे। इसी तो जमा छुट्टी कोन मिलदी? हाँ, संडे की कोनी मिला। अच्छा, मन्ने कहना पड़ेगा मेरे भाई ते, एक दिन की तो छुट्टी ले ले। हाँ, कह दिए। और फिर इसी तू आके राजी है मेरे धोरे? लेवे ही कोनी कोई मन्ने, आ तो जाऊं मैं, मैं कद नाटूं। ठीक सै, मैं कह दूंगी मेरे भाई ते, और लेके आ जाएगा, फेट दियो मन्ने। ठीक सै, फेट जाएंगे। और थारे घरां ठीक है सारे? ठीक सै सारे आड़े तो। और मेरे बाबू कित जा रहे थे? तेरा बाबू बाहर आन जा रहा होगा। अच्छा, मेरे बाबू ने भेज दियो, अर गूंद कांद घलवा रखा सै, भेज दूंगी मेरे बाबू खातर। गूंद घलवा रखा है तेरे बाबू खातर? और के तेरे खातर घलवाऊं थी, मेरे बाबू खातर घलवा रखा सै। हाँ, तेरे बाबू ने आड़े के गूंद मिला है? आड़े तो मिला ही कोनी। रोटी कदे खावे कोनी वो चूरमा बिना। ठीक सै, तो मैं कद नाटू सूं, तमे देंदे कोनी, अर मन्ने जमा लिया, इसे मारे आ जाएगा, फेट जाएगा। तू मन्ने एक बात बता। हाँ। तेरे बाबू खातर गूंद घाल रहा, तेरे सुसरा खातर भी घाल लिया था ना? दोनों ए खातर घाल्या है। अर मेरा सुसरा तो खावे सै रोज, मन्ने सोचा मेरे बाबू खातर भेज दूं। हाँ, तेरे बाबू ने तो मिला ही कोनी आड़े। सारा सौदा देवां मुफ्ती। ठीक सै, तू किसी बात करण लग गई भाभी? किसी कोनी करदी, मैं तो ऊं ए पूछूं सूं। अच्छा। हाँ। कह दिए ले, मेरे बाबू आ जाएगा और मिल जाएगा, नहीं तम आ जियो। हाँ, कह दूंगी। ठीक सै भाभी, ले कर ले काम, मैं भी कर लूं, थोड़ा बहुत रह रहा सै। हाँ, ठीक सै। ठीक सै भी। हाँ, सारा काम पड़्या मेरा तो, तेरा भाई गया है। हाँ। अच्छा, राम राम दिए मेरे बाबू ने। हाँ, देऊंगी तेरा बाबू ने राम राम। ठीक सै भी। ठीक सै। बड़े बाबू की पड़ रही है। बाबू ए बाबू दिखा आज तो छोरी ने, किमे चक्कर सै। जणो हम तो किमे देंदे ही नहीं थी खाण ने। कदे शक्कर भे के देवां, कदे बूरा भे के देवां, कदे चूरमा बना के देवां, फिर भी कह दे है, मेरे बाबू खातर गूंद घाल रख्या है। आण दे सांझ नूं, फिर पूछूंगी के चक्कर है। या भी बटे की दुखी कर रही है, कई बार जोड़ ली। ये छोरे ते कह के मंगानी पड़ेगी या तो। ये तो घणा भूंडा हाल हो गया इसका तो जमा ए। कितनी इसके लिए जोड़ी जाओगी, मर लिया तो के जुड़ेगी। ले बाबू, चा पी ले। हाँ, चा ले आई बेटा। पूजा बेटे, आज तो नरेश ने कही है, चप्पल जमा ई टूट गई। मैं तो कई बार जोड़ लिया, तो जमा ई जोड़ा हो गया इसका तो। तन्ने ये चप्पल दिखगी? मैं सारी हाण काम में जुटी रहूं, नू कोन दिखदा इसकी हेल्प कर दूं, थोड़ा बहुत काम करवा दूं। बेटा, मैं काम तो करदा तो रहूं, नटदा तो कोनी काम ते तो। कद करे सै, तन्ने खाट पे बैठे ने सारी चीज चाहिए, तेरी डिमांड तो बढ़ती जा सै, काम का हाथ लांदा कोनी। के काम रह गया बेटा? यो सौदा ना सारा फ्री फंड का कोनी आवे। वो देख आड़े पानी खिंड गया मेरे पे, अर इस पे वाइपर मार दिए अर वे रेलिंग साफ कर लिए। कर दूंगा बेटा। खाण ने नुए कोन देंदे तेरे ताई। कर दूंगा। चाय पी के कर लिए वो काम। ठीक सै। ठीक सै, मैं और काम करूँ सूं। हे भगवान, ये भी दिन देखने थे। पी ली चाह तो मन्ने तो। ओहो, ओहो। हे भगवान, तो ठा ले तो ठीक सै। बालकां की तो कहने का भी धर्म नहीं रह रहा तो। हे भगवान, you time भी देखना था। औलाद के है, जमा नौकर बना के छोड़ दिया। इब जीना है तो भाई करना ही पड़ेगा यू काम तो। बेटा, जीना तो के है। जल्दी जल्दी हाथ चला ले, हाथ दुखे सै के तेरे? लाग रहा हूँ बेटा। लाग रहा सूं, खांदे हाण तो कोन दुखदे। दुखे तो है बेटा, फिर न्यू सै। आड़े लाग गया कपड़ा, ओड़े सी मार ले ऊपर। मारूं। मारूं। ओहो। यो देख आड़े रह गया, निरी माटी पड़ी है इन पे। के साफ करे सै? दिख्या कोनी बेटा। दिख्या कोनी, चश्मे चढ़ रहे तो भी कोन दिख्या। दिख रहा है तो बेटा। यो जल्दी कपड़ा मार के नै यो वाइपर मार दिया आड़े। आगा दिख रहा है, ठीक सै बेटा। ठीक सै। जीना तो के सै, बस नरक ए भोगना रह रहे भगवान। के करण लाग रही है पूजा? कपड़े तह करूँ थी, आ गए आप? और? पाणी ले आऊँ मैं? ना, पाणी तो आंदे पी लिया मन्ने। अच्छा, और? ठीक सै, और तो? फिर नू राजी कुकर हो रहे सो इतने? क्यां तै राजी कोनी हो सकदा मैं? हो तो सको, किमे बात भी हो सके है। बात तो है ही। के बात सै फिर बता दो मन्ने। अच्छा, तो अंदाजा कोनी लगा सकदी के बात हो सके? मन्ने अंदाजे लगाणे छोड़ दिए इब, क्योंकि मैं अंदाजे लगाऊंगी, फिर आप नू कहोगे, "तू तो मेरी सारी बात चुग ले सै।" ना, तन्ने के बेरा पाटे? ले, या के बात कर दी, बेरा तो पाटे सै। ले। सैलरी आ गई आपकी? और? आपने बताई भी कोनी। हाँ, कै दिन हो गए तन्ने मेरी जान खा रखी है, मन्ने यो ल्याणा, मन्ने वो ल्याणा है। ठीक सै, मैं आज ही शॉपिंग करने जाऊंगी, शाम ने बाजार में चलांगे। ठीक, जा एक दिन तो धर ले घरां आंदी। इब मेरा सबर कोनी होवे, कितने दिन हो गए मन्ने कहंदी ने। अच्छा। और बाबू खातर भी के कहवे थी ल्याण की तू? हाँ, वे ड्राई फ्रूट वगैरह वे लेके आणे हैं मेरे बाबू खातर। कद जाओगी घरां तू? देखूंगी, दो चार दिन में जा आऊंगी और दे आऊंगी सामान। ठीक सै। और आपका भी ल्याणा होगा किमे सामान? इबके तो मेरी भी याद कर ली तन्ने। फिर आप कहो थे ना भी मेरी ड्रेस ल्याणी सै, वो के थी थारी वा पार्टी पुर्टी सै के ऑफिस में? कद सै? अगले हफ्ते। फिर मन्ने भी लेके जांदे होगे? ना, ओड़े लुगाई लुगाइयां कोनी ले जांदे हमें। क्यों? आहो, ओड़े पीणिए पाणिए दोस्त हैं दो चार। फिर तो ये पार्टी होगी, इतनी बढ़िया पार्टी हो जा तो भी घरआली ने भी गेला लेके जाया करें। अरे, म्हारा स्टाफ में सारे आदमी आदमी सै, लेडीज सै कोनी कोई। एक भी कोन्या? ना। यो के ऑफिस होया, एक भी लेडीज काम कोनी करदी? ओह, रहण दे, ठीक सै लेडीज नहीं तो। क्यों? नहीं थारे दिमाग में और भी गुंडी घूम जाया करे। किम्मे कोनी घूमे, इसा मेरा दिमाग कोनी, मैं किम्मे गलत सोचूंगी। आपने तो सारी हाण नुए लागी रह, जणे या मेरे पर शक करी जा है। ठीक सै, इन्हें धर दे, तू उरे भूल जाएगी, इसी सै। मैं अलमारी में धर दूंगी। एक के रहा सै, ये धरूंगी ना कपड़े, जब धर दूंगी। ठीक सै, तह करके ना, पीसे धर के ना, बढ़िया सी कॉफी प्या दे। ठीक सै। और खाणे में के बनाणा आज? खाणा में बढ़िया सा बना ले, आज तो तनख्वाह आई है ताजी ताजी। पनीर की सब्जी बना लूं? पूरी सेवा कर दे। और? ठीक सै, मैं हलवा बना लूंगी, मूंग का हलवा। और मूंग का कोनी बनांदे। बाहर तै किमे मिठाई मंगा ल्यांगे। बाहर का ना खाया कर सारी हाण, ठीक सै नी? मिठाई में कौन सी मिलावट आवे है? ओहो, मन्ने तो तेरा हाथ का बणाया अच्छा लागे, ठीक सै? ठीक सै, किमे बढ़िया सा बना ल्यांगे, मटर पनीर की सब्जी हो जाएगी और रोटी बना ल्यांगे। ठीक है। ठीक सै, मैं धर दूंगी। धर दे भी। ले, मैं मुंह मां धो आऊं, हैं? ठीक सै। तो होगी लागी, या भी तंग ए कर रही थी, ये तो ठीक होगी कि पाणी कोनी लिकड़ेगा। और छोरा भी किमे तनखा तनखा ल्याया, जिक्र कर रहा, वो उधर दे दे। अच्छा भला की कहूँ छोरे ने, मैं तो ल्या दे तो, जमा तंग पा रहा हूँ, टूट के ये तो। नरेश। हाँ। आ गया बेटा? हाँ। आज तो तनख्वाह मिल गई बेटा, आज तो 8 तारीख हो गई। कहा था तनख्वाह मिल गई बहू ने, या चप्पल टूटी पड़ी है, जमा बाहर लिकड़न का भी चोर हो रहे हो। बाबू, तनख्वाह कोनी मिली, वो तो मैं एक यार दोस्त पे ले आऊँ काम चलाण खातर। इनमें तो बेटा किमे नी मामलत लागी, 100-150 का मामला है तो, इसमें बेइज्जती हो है। बाबू, म्हारे तो घर में 2 रुपया आवे नी, तेरा खर्चा पहले में जी है। खर्चा तो बेटे जिंदे जी आवेंगे, मैं बाहर लिकड़न का चोर हो रहा हूँ। अरे मन्ने कदे खर्चे कोनी देखे सारी जिंदगी में, तामने पाल पूल गाड गाड कर दिए, कदे खर्चा देखूं तो तामने भी उघाड़े हांडा सकूं था मैं। बाबू, कितनी चप्पलां की जोड़ी ल्यावां? इससे पिछला महीना लिया था, थोड़े दिन पहला जाडे थे जिद दो जोड़ी जूते की लिया था। बेटा, बाहर लिकड़न का चोर हो रहा हूँ, बाहर जाऊंगा तो तेरी ए बेइज्जती होगी। तू नौकरी लाग रहा है, सारा घर में बढ़िया है, अरे बाप को करान है, थारी बेइज्जती होगी बेटा, मैं तो तेरे खातर कहूँ। हाँ, वो भी तो म्हारी बेइज्जती करके राजी है, नहीं होंदे तो भी कर देगा। या तो बेटा दिमाग में उल्टी चढ़ रही है, तो मैं क्या करूँ? बाबू, चढ़ रही है उल्टी, ठीक सै। इब कोनी, तनख्वाह कोनी मिली थी मन्ने, ठीक सै, किसे यार दोस्त पे लिया हूँ। अरे तनख्वाह मिलेगी जिद ल्या दूंगा, तू म्हारी जान ना खाया कर घणी। तनख्वाह तो ठीक सै बेटा, मिल जे ल्या दिए फिर, और क्या करेगा? ल्या दिए। पैर ले रहा है कि तलवार ले रहा है, महीना वाला दिन चप्पल चाहिए, मूड खराब करके धर दिया 1 मिनट में। दिल में आ रही है भाई, ल्या दिए फिर। ठीक सै, तनख्वाह मिलेगी जिद ल्या दूंगा, और घणे म्हारे ने बीच में इंटरफेयर ना करया कर तू। ठीक सै भाई। सर का सौदा है। टेम को आ रहा बेटा, कोनी भी टेम बोलण का इत्ते। बस ये सांसें पूरी करनी है। ठीक सै भाई। जे तू म्हारे तै इतना कह लो रे, न्यू कर बाबू, तू तेरा कोई ठिकाणा टोह ले, ठीक सै? सांस पूरी करणी है, किमें करणी है। ठिकाणा तो बेटा तू ऊपरे होगा, कड़ै टोहूंगा ठिकाणा ही। कड़ै टोहगा तो मामा, आच्छी नहीं लागदी नी तन्नै। म्हारे तन्नै कोई भी बात आच्छी नहीं लागदी, तू अपणा ठिकाणा टोह ले कोई और, ठीक सै? मेरी उम्र दिखे ठिकाणा टोहण की। उम्र दिखे ठिकाणा टोहण की। तो हमें कड़ियां तो कुएं जोहड़ में धक्का दे दो बेटा, और के करे, मेरी मुक्ति हो जाएगी, थारा घर बस जाएगा भाई। ना तो म्हारे धोरै इतना कहण लग रहा, बाहर के करदा होगा तू? बाहर के कहूँ, कुछ कोनी कहंदा बाहर तो। थारे तो दिमाग में उल्टा हो रहा मेरे प्रति बेटा, बाप बाप के प्रति न्यू नहीं हुआ करता, न्यू नहीं करनी थी, तू भी बाप बन रहा है, तेरे भी बच्चे होंगे। फिर बाप बण रहे ने, बाळकां नू परेशान कोनी करदे, ठीक सै? अर ना बुढ़ापा में करां। वो तो बेटा टेम बताओगा। टेम बताओगा। दिमाग की दही करके धर दी 1 मिनट में। ठीक सै बेटा, ज्यूकर तेरे दिल में आ रही बढ़िया है। अब के करां भी और कोनी टेम रह रहा कहण का। बाळकां का हर एक की बात उल्टी होवै। ठीक सै भाई। इस बूढ़ा ने भी दिमाग खराब करना चाहिए बस। के बात होगी? न्यू जोर जोर के क्यां तै बोलो थे? के बोला थे? 2 रुपये घर में आओगे जिदे मेरा यू ल्या दे, मेरा वो ल्या दे, डिमांडें कोनी पूरी होंदी। यो बाबू कोनी जीण देवै आपां नै न्यू। रोज रोज की इसकी डिमांडें खत्म कोनी होंदी। कदे तो मेरी चप्पल टूट गई, कदे मेरा पजामा कुर्ता सिमा द्यो। क्यां नै? के काम करे सै यो उरे? ना, इतनी बुढ़ापा में भी बुरा अगला रोटी चाहिए, हैं? न्यू कहवै चूरमा बणा के दे मेरे खातर, कड़ तै ल्याऊं? माँ बना के दे, चूरमा खाण के दिन है रे इसकी भी। इब भी ओड़े खड़्या सै, सारी सुणन लाग रह्या सै, तो भी शर्म कोनी आंदी इस आदमी नै। अरे यू नुए कान लगाए रखा कि दरवाजे पे ये बतलाना कैसा है, ये के कमा है, और के काम है इसका? और के काम हुआ था, दिमाग खराब कर राखे सै जमाए। बेटा, ऊंचे ऊंचे किसे बोल रहे हो, के बात सै? ऊंचे ऊंचे तन्ने बुला रखे हां, हैं? तन्ने के कर दिया बेटा सा? तन्ने सारी बात का बेरा है, न्यू कह के कर दिया मन्ने। बताओ तो किमें, के कर दिया मन्ने? म्हारा आड़े छापा सिर हो रहा सै तेरा, किते लिकड़ के चल जा, हम सुख तै जी ल्यांगे। मेरी दो रोटी भारी हो रही है तमने, कोई मुस्यां की गोली ल्याके दे दो। कै कड़िया मन्ने छोड़ आओ, कुएं जोहड़ धक्का दे दो, मेरा दो रोटी थारे पे कोनी पुगदी बेटा। इतना जुल्म नहीं होया करता। ना, कुआ जोहड़ हम दिखावांगे, तन्ने कोनी दिखदे कुआ जोहड़, हैं? मैं देख लूंगा, मन्ने भी। म्हारा क्यों सिर होवै है? मन्ने देखना आ रहा है। बताने पड़ेंगे। मन्ने देखना पड़ेगा इब तो बेटा। न्यू कुआ होगा यो। लूंगा। इसे समझदार होवर ने कदे के लिकड़ के चल जाओ, और घणे आश्रम पड़े सै, लिकड़ जाओ। तन्ने जाम के बेटा बहुत बड़ी गलती कर दी। गलती कर दी। हाँ। यो कोनी बसदा देख के राजी आपां ने। हो गया अपना तो बाप बेटे का, इब तो आगे जाके न्याय होगा। हो गया तो ले जाएगा भगवान, मैं चला जाऊंगा, ताम ना लड़ो आपस में, थारा घर बसा ल्यो। मेरा तो हो गया हिसाब थारे गेल्या ही पे। इसी समझ होवर ने तो पहला ही चला जाए रे। इतनी कास होए कोन थी। समझ बेटा भतेरी है, पर यू कलयुग करवा रहा है। थारा दो आं का पेट कोनी भरता, हमने 10-10 आं का पेट भर दिया थारा। थारा टेम इतना जुल्म, इतना जुल्म तो देख्या ही कोनी बेटा। अर यो देख के मरना था, वा पहला मर गई, आच्छी रहेगी वा। ना, एडे एडे काम करण लागे थे हम भी गेल्या, ठीक सै नी? छोटे छोटे जिद लागे थे थारे गेल्या काम करण। काम तो इसने दिखदा ही कोनी, हम तो ठेली बैठ के खावां सारे। दिखे है, थारा ही काम करया, तमने काम करया सारी जिंदगी, तमने जितने इतने कच्छा पहरया करता जब ये काम करण लाग गए थे तमने। ये वो सै। ठीक सै, ये लेक्चर ना सुनावा रे। चल, चलदा बण आड़े तै। ठीक सै बेटा, ज्यूकर थारा जी करे। एक दिन का काम सै। थारा बसा ल्यो। छापा सिर हो रहा सै। यो कोनी देख के राजी आड़े। ये खाण कुकर खाण लाग रही सै, कमाण लाग रही सै। न्यू सोचा सारा मन्ने दे द्यो। सारी बात जाके ताऊ आगे पोगा। हैं? हाँ, वा जदे मेरे सर चढ़ रही थी, उनकी बहू। न्यू बोली, तामे तो काके ने किमे देंदे कोनी, ना तामे रोटी बना के देंदे, न्यू कह सुक्के रोट दे द्यो सो इसने। तो ताम दे दिया करो रोज, घी में तर करके। मैं बोली, घणी मेर आवे सै ने, ले जा अपने घर ने। ठीक बात सै। ले जा गई थी। आया भाई आड़ा, दिमाग खराब कर दिया जमाई। ना, ना, कितनी बार कह लिया इसती, मैं नू बिक जूंगा, मैं लिकड़ के बिक जूंगा, ना इसकी रेंत कटदी। जांदा भी कोनी, मेरा तो बाजार में जाण की सलाह थी, सारा मूड खराब कर दिया। मैं तो किते कोन जांदी। ना तो ना मूड खराब करे, चालांगे, चल, ठीक है। तड़कै देखांगे इसको। चल, ठीक सै, तड़कै चालांगे। इन्हें बुढ़ड़ा ने काढ दे किते। आपे कट जाएगी, पर रेंत कोनी। मेरे पा माथा मारे रेंदा घणा। तेरे पर नहाया भी कोन गया। के नहाया गया? मर गए बे गर्मी में, जमा चाला पाट राख्या गर्मी ने। आज बिजली के भी आग लागणी थी, पंखा भी कोन चालता। ओहो, बहुत गर्मी पड़े है। इस गर्मी में खेत में काम करना के आसान बात है? सवेरे एक कटोरी चाय की पी के गया था, उसमें के सारा दिन काम बने है मेरे पे? ये भूखा मरदा ने मुश्किल तै घर लिया है, गर्मी जमा चाला पाड़ दिया गर्मी ने। ए बेटी रेणु, ये तो सुणदा भी कोनी कोई, तिसा मरदे के होठ सूख रहे जमा। रेणु बेटी, ए कोई रोटी राटी बन रही है तो ल्या दो। ए बेटी, रोटी बन गई हो तो ल्या। जगह कोन लेवे, ढूंढ तो सर पर ठा रहा है, एक जोटा हो गया। नू कोन देखा कि बोलदी कोन तो अगली की मैं कर दी होगी। देखूं। ए बेटी, सुणदे भी कोनी बेरा नी। क्यों बाबू रुक्का पुकार कर रखी है जमा? बेटी, किसी रुक्का पुकार कर रहा हूँ, शिखर दोपहरा हो गया, भूख ला रही है जमा करड़ी, रोटी राटी बना रखी तो घाल के ल्या दे बेटी, खा लूंगा। बाबू सवेरे की लाग रही हूँ काम करने, एक मिनट का भी चैन कोनी। चैन ने बेटी, मैं के खाली बैठ के आया था खेत, मैंने भी तो काम करया है। रोटी बना ले बेटे, घाल द्या। इब तो रोटी रह कोन रही बाबू, जिसी बनाई थी तेरे बेटा घाल दी। ठीक से बेटी, थोड़ी बहुत देर में बनावे नी, उस टाइम पहली मन्ने दिए, मेरा तो जमा कालजा लिकड़न दे हो रहा है। ठीक से बाबू, थोड़ा काम रह रहा मेरे कपड़े धोने, फिर बनाऊंगी रोटी। ले भाई, पहले तो भूखा मरदा खेत में तै आया हूँ, इब इनके कपड़े कोनी पूरे होए धोने, बैठे रहो बैठ भूखे तिसे। ठीक से बाबू, मेरा तो काम पड़या है। पी के गया था मैं। मेरे पे कोनी पकाई, उसमें के गुजारा हुआ है, खेत में तने बेरा काम बहुत हो है। हाँ, मैं पकाई, भूख लाग गई। एक कटोरा चाय का पी के गए थे सवेरे, और तू एक कटोरी बता बाबू। ठीक से बेटी, तने तो घणी ए दे दी वा, फिर उसमें मेरा कोनी गुजारा हुंदा। ल्या, बना ले रोटी राटी, बना ले बेटा। बनाऊंगी बाबू थोड़ी बार में। ठीक से बेटी, थारी मर्जी है, जिस टाइम बनाओ उस टाइम दे दियो, खा लेंगे। इतने बैठे हन न्यूए हाथ पै हाथ धरे। देखूं बाबू। बना लिया बेटी। बाबू, रोटी खा लो। इतनी देर में इसके खर्राटे लाग गए बाजण। बाबू, हैं? रोटी खा लो। अच्छा, रोटी ले आई बेटी? हाँ बाबू, ले आई। किमे घणी ए लगा दी। बस बाबू, बालकां ने खुआण लाग गी थी, ज्यांतै बार लाग गी। बेटी, किमे साग सब्जी कोन बनाई? बाबू, सब्जी बनाई तो थी, थोड़ी रह गई। अच्छा, थोड़ी रह गई? हाँ। चलो बेटी, ले, खेत में काम करया, बस गंठे के ले तो रोटी कोनी खाई जा बेटी। किमे लासी लूसी तो ल्या थोड़ी बहुत हो तो। लासी आज म्हैस कोनी मिली बाबू। अच्छा, चलो बेटी, ले, चलावां काम इनमें, खा लें, कोई बात नहीं। ठीक से बाबू। पानी में बतेरा घी खावड़ा है, इब ये गंठा का माथा मारना पड़ेगा। चलावांगे भाई काम, कोई बात नहीं, अपना ऐसा ही काम होया करे। चलो, सुने कोनी वा, इब आपके धंधा में लाग गई होगी, कहीं फोन में बड़ रही होगी। ओहो, बिजली का फांका नहीं, ना को बिजणा, बिजणा तो बंद हो गए घर में बरतने। गंठा से यो जमा मुंह बना देगी। भाभी। ये निकल जा रे। भाई। कौन सा? ये खुला। ओ, पूजा आ गई नीचे। ठीक से भाई। हाँ। कुकर आ गई, बिना बताए, ठीक से। बस नुए बाबू ते मिलण आ गई। अच्छा। बस तै आए, गाड़ी तै आए तामे? गाड़ी लेके आए, हाँ। और भाभी, बाबू कोन दिख्या, कित जा रहा सै? बाबू घेर कानी जा रहा सै। अच्छा, घेर कानी इब के काम हो गया? आज म्हैस कोनी मिली। मिली कोनी? हाँ। क्या था, लेट हो रही। जोहड़ पे लेके गया था के? जोहड़ पे के लेके गया था, काटड़ी ने मुंह लगा दिया, ज्यांतै कोनी मिली। फिर वो बूढ़ा आदमी ने क्यों तंग कर रहा था? ताम कह लेंदी। काम तो करे करे है, बूढ़ा आदमी। मैं भी बिजी हो रहा था काम में, फिर बाबू न्यू बोल्या ले मैं जा आऊँ, जब चला गया, उसका भी जी कर रहा था, कई दिन हो गए थे उसने भी घर कान जाए। अच्छा, हम भी सोचां थे बाबू तै मिल आवां, कई दिन हो गए। फिर चलो, ये तो बढ़िया करया फिर। सामान सा ल्या राख्या था। अच्छा। बाबू खातर खाण पीण का, फिर मैंने सोचा दे आऊं। चलो ले, बढ़िया करया तो आगे तो। हाँ। लेकिन फोन फान भी ना करया था हमने कि मैं। बस पूजा का चाणचक बन गया मूड। मैंने सोचा आज भाई तै सरप्राइज दे द्यां जाके। चलो, बहुत बढ़िया करया यो तो फिर। हाँ, भाई तै सरप्राइज दे दे, जद की बाबू बाबू कर रही है, भाई ने पूछ्या तन्ने, अरे तू ठीक भी है के? भाई के बारे में तो मेरे सामने है जो है, बाबू मन्ने दिख्या कोनी घर ने, जब पूछूं हूँ कित जा रहा है। अच्छा, ठीक है। कई दिन हो गए इसके बाबू तै इसकी बात भी कोनी हुई नी। हाँ, भाभी बात करवांदी ए कोनी। घरां ए को रंदा? घरां तो सारी हाण घरां ए रह जा है। कभी खेत में बिक जा है, कोई घेर कानी बिक जा है, घरां रोटी खाणा हो बस। ठीक है, फिर मैं चाय बना ल्याऊं। चाय बना ले, जणा हम बतला लें फिर बैठ के। बतलांदे तो रवांगे। अच्छा। पूरे बाबू ने बुला लो, कट्ठे चाय पी लेंगे। भाई, ये किसे इशारे कर रहा है? किमे बात से तो बात बता दे। ए बे, किसे इशारे करूँ था, बाबू तो जा लिया आड़े तै। किसी बात करण लाग रहा भाई? बाबू कित जा लिया? बाबू कित जा लिया? कित गया? बेरा ए कोनी, बोरी बिस्तरा बांध कित गया? 4-5 दिन हो गए, घरां ए कोनी बड़्या। हाँ भाई, तमने शर्म कोनी आई? एक बार भी तम पूछण जोगे कोनी होए, बाबू कित जा रहा सै, कित नी? शर्म? शर्म थमने आई दोनों ने। हमने के कर दिया? थमने के कर दिया? हमने सारा बेरा, थमने थारा ससुरा गेल के करा, कित ने, समझ गई? इसका बाबू गेल इसने के करी है? देख हमने के करी है? अच्छा। वो बैठ के रोटी खाण जुकर कोन था? अरे, थम ना बताओगे तो हमने बेरा कोन पाटा है। तो भाई, इसमें म्हारी थोड़ी ना गलती है। और किसकी गलती है? बाबू की गलती थी। के गलती थी उस बुढ़ापा में उस बेचारे की? के गलती थी? हैं? देख कितनी सूधी बणा है। वो बाबू सारी हाण तेरी मेर भरया करदा, अक मेरी लाडली नू, मेरी लाडली नू, समझ गई? दो चार बार उसके लिए आड़ै करी तेरी भाभी ने, रोटी ना दी उस तई, जब उसका अकल आई है जाके ना, ठीक, जब उसका समझ में आई है, अक किसी के माणस पर बीतै, के बीतै, भीतरला तो रहो माणस। तो भाई, ठीक है, वो काढे थमने बुढ़ा आदमी है, उन्हें आख्या कमजोर, कित टपा दिया वो वृद्धाश्रम में, उसकी उम्र थी के जाण की? दो रोटी सूखी ना दी जाती तो उन्हें एक बैठक में खाट घाल देंदे उसकी, हैं? अब थारा कोई यो भी कोनी बना था। जब थारा ब्योंत ए नहीं था राखण का बुढ़ा आदमी ने, तो उरे भेज देंदे, फोन कर देंदे, म्हारे धोरै, म्हारे बस की बात कोनी, हमें ले आंदा। ओ रहण दे, तेरा बाबू थारे पर रोटी दी कोनी, मेरा बाबू ने रोटी दे दे तामे। बात सुणे, हमने सारा बेरा म्हारा बाबू कड़ै है, किस तरह है, ठीक सै, थारा बाबू का बेरा थमने कड़ै है, किस तरह रहो है, किस तरह नहीं, के खाओ, के पीओ, बुढ़ापा में हो। भाई, तू बता दे ना बाबू कित सै, बेरा नहीं किस हाल में होगा। बाबू तो तन्ने के लेणा देणा, पहले तेरा ससुरा की बता मन्ने, कड़ै है, हमने बताई है। देख ले, के चाटी लग रही है बाबू की। देख ले, बाबू बाबू की कर रही है। मुंह तो देख ले, के छाल बना रही है। इनका ऐसा। अरे यू देखा, मांग पाड़े कुकर बैठा है। मांग पाड़े की बात कोनी, ठीक सै नहीं, मेरा बाबू रोटी खाई कोनी गई। कोनी, यो घर पाड़ रहा है। हाँ, बाबू पर रोटी खाई कोनी गई तेरा पे। हम तो टेम सर दिया करदे भाभी, अगले की जी में ना होवे खाण की तो हम के करां? टेम सर देवर ना तो वो किते जा कोनी रे। भाई, मन्ने किमे कोनी लेणा देणा, मेरा बाबू बता दे कित सै। सच बताओगे ना तो ये पैंडा छूटेगा। ठीक। बता रही सच, लोगां की भुगाइयां में रहा करदा, वो कदे म्हारी देखी कोनी, भाई, यो मेरा घर भी सै के। सारी हाण लड़ाई करे करता भाई, और के यो तो नुए कर दिए थम, हैं? थमने, ठीक है, सोधी, सब के आला कर गया थमने वो। हाँ, हाँ, बुढ़ापा में लड़न लग गया हो, जवानी पाया में तो कदे लड़या कोनी, बुढ़ापा में लड़न लग गया, ना माडड़ कर दिए। इब न्यू कह दे, अक भाई, म्हारा उसकी दो रोटी पुगी कोनी, सचो साफ बात वा बता दे, म्हारा लड़का था। वाह, कोनी बता। एक दो बार तेरी बेबे गेल रोला राला करया मेरे को। रोला तन्ने कोनी करया उसके गेली, हैं? इसका हाथ में तनखा दिया था, वो चप्पल ती रोया बेचारा, तेरा ताऊ का छोरा सारी बता रहा कि म्हारा आगे चप्पल ती रोया, हमरा 150 रुपये ली चप्पल कोन दुवाई थारा पे, दो रोटी दोगे थम। जद तो कहे करदा इसका ताऊ का छोरा ना, म्हारा ना ये करो। सारा सौदा दुआया करदे भाई, वो बाहर जाके न्यू कहा करदा, मन्ने तो रोटी ए कोन देंदे। किम्मे कोन दुआया थमने, दुआ और ना तो वो घर तक कोन जा। रोटी देंदे नहीं, हो जावे कोन था, अन्ना वो गोबर तारी कदे भी। समझ गई? इब थम सफाई देण लाग रे, सफाई देण आले थम कोनी। यू गूंद ठाए आंदा तू बाबू खातर है, तेरा ससुरा तो तने रोटी नहीं दई गई, म्हारी इणी करवा रखी थमने। भाभी, इणी की के बात होगी? इतना तो करे सकूं मेरे बाबू। बेटे, किसा रोला कर रखा थमने यो? बाबू, के बात की तकरार छेड़ रखी है? ये दोनों कौन थे? बाबू बेरा नहीं कित गया। बाबू कड़े जाओ था, बाबू अड़े था, मैं मेरा काम जा रहा था। तो भाई, तम झूठ क्यों बोलो थे? झूठ? यो तो तेरा अक्कल लाणती करया यो काम तो। तेरा अक्कल आ जा कुकरे। बाबू, तेरा खातर तो गूंद ठाए हांडा है, अर उदी दो रोटी कोनी, इसका सुसरा ना। गूंद ठाए हांडा है, हाँ बेटी। मेरा गूंद खुआण का के फायदा, जोन सा तेरा असली बाप है ना, वो तो थमने वृद्धाश्रम में छोड़ रख्या है। शर्म आनी चाहिए तन्ने। मन्ने तेरे तै या शिक्षा थोड़ी दी थी भाई, तू तेरे बाप ने घर तै बाहर काढ दी धक्के मार के, हैं? या शिक्षा दी थी के मन्ने तेरे ताईं? बाबू। बाबू, बाबू बोलण जोगी है के तू? हैं? बाबू तो तेरा वो था जो तन्ने घर तै बाहर काढ राख्या, हैं? अरे के यो, जब मुंह उठाई आ गया यो, हैं? सारी गलती म्हारी थोड़ी है कि अच्छा, तो सारी गलती थारी, थम गलती करया करदे जब वो बूढ़ा आदमी माफ करया करदा, हैं? वो एक आधी गलती होगी होगी, हैं? थमने घर तै बाहर काढ दिया, हैं? कूड़ा कचरा समझ लिया के थमने वो? भाई, हमने कोनी काढ्या। और किसने काढ्या वो? स्याणे ना बणो थम, ठीक है? के तो उस बूढ़ा आदमी तै माफी मांग लो जाके, अर ना आड़े तेरी कोई एंट्री नहीं है, म्हारी ओड़ की मरगी है तै, ठा अपना झोला। बाबू, देखिए किसी बात करण लाग रहा भाई। तेरा तो सुसरा था, तेरा तो बाप था, तन्ने तो शर्म आनी चाहिए थी किमे, वो बूढ़ा वृद्धाश्रम में भेज दिया। शर्म कड़ै हो थी बाबू इन्हें, हैं? देखो क्यूकर आड़े बुत बने खड़े हैं दोनों के दोनों, बेशरम हो रहे हैं। इसने तो जाम्योड़ा की कदर कोनी करी, तो अपनी तो कड़े करेगा यो। इसका तो खून पाणी हो रहा है, हैं? अर गेला या पल्ली, दोनों एक से हो रहे हैं ये। अरे इनका घर तै काढ दे न, ले, ठा तेरा झोला, अर लिकड़ दे बना वाड़, चलो। भाई, बाबू। जाओ, जाओ, भाई। बाबू के देखे? बाबू, मेरे पे गलती होगी। म्हारे तै माफी मांगणे तै किमे कोनी होवे। उस आदमी तै माफी मांगो जो थमने देवता बरगा इंसान घर तै बाहर काढ राख्या है, समझ गए? एक यो देवता बरगा इंसान घर तै काढ के ना, अर आड़ै आए खड़े है, यो आड़ै माफी मांगे है यो। न माणस का बीज है ना, उस देवता बरगा इंसान ने घरां लिया, अर नहीं तो आड़ै है ना, थारी दोनों भाई कोई एंट्री नहीं है, बता दी थारी। समझ गए? थम दोनों मर गए म्हारी ओड़ के, अगर नहीं ल्याओगे तो। भाई, हमने माफ कर दे, म्हारे पे हम कोनी माफी देण आले थमने, माफी देण आला वो उड़ै बैठा है आश्रम में, जो थमने बैठा रखा है। माफी उस पे मांगियो, देवता बरगा आदमी पे, जोन सा थमने वृद्धाश्रम में भेज दिया। बाबू। हम तो रिश्तेदारी में कड़े मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े थमने। बाबू, हम जाके ले आवांगे बाबू ने, घर ने ले आवांगे। आपने म्हारी आँख खोल दी। आँख खोल दी। हम लालच में अंधे हो रहे थे जमाए। लालच तो थमने पीसे दिखा था, उसको होंदे के पीसे थमने थारे धोरे कोनी रहा। भाई। म्हारे तै गलती होगी, हम इब्बे जाके माफी मांगांगे, हम बाबू ने घरां लेके आवांगे। गलती होगी जी। और ये गलती, आगे नै हो ले। तेरा बाप ने लिया उसने, देवता बरगा इंसान ने, चल। यो था। हाँ, यो बताओ, हाँ, मैं पा रहे इसमें। बागवान बाल वृद्धाश्रम। नमस्कार। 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 फरमाओ। यहाँ पे एक बुजुर्ग आए हुए हैं। हाँ जी सर, आए हुए हैं, काफ़ी बुजुर्ग हैं इधर। दिलबाग नाम से है जी। आपके क्या लगते हैं वो? मेरे पिताजी हैं जी। आपके फादर हैं? तो इधर आने की सिचुएशन कैसे हुई? गलती हो गई जी मेरे से, दोनों की सेवा नहीं कर सके। क्यों? आपकी की है ना उन्होंने, पैदा किया है ना आपको उन्होंने? हाँ जी। और आज तक पाला पलोसा है ना, तो अब क्या हुआ? आप उनकी नहीं कर सकते? आज से पहले उन्होंने अपनी जिम्मेवारी सारी निभाई है क्या? निभाई है जी, मैं नहीं निभा सका जी। और कितने दिनों से बाहर हैं वो? अभी कुछ दिनों से ही बाहर हैं जी। और उनकी एज भी काफ़ी हो चुकी है, तो ऐसे घर से तो नहीं निकालना चाहिए ना आपको? गलती हो गई जी, इसी गलती के पश्चाताप करने के लिए। अगर एक गलती वो कर दें तो? अब बहुत अफसोस हो रहा है जी हमें। अब कौन कौन आए हो आप? मेरी मिसेज और उनका परिवार आया हुआ है। और उनको घर से किसने निकाला था पहले? मैंने और मेरी मिसेज। आपने निकाला था या अपनी मिसेज ने निकाला था, आपकी मिसेज ने? हमारी दोनों की गलती है जी। आपने की है गलती? गलती हो गई, हमें माफ कर दो। आप मानते हो अपनी गलती? हाँ जी, हम अपनी गलती मानां हां। और इसी गलती का पश्चाताप करण खातर हम बापू ने लेण आए हां। जब वो रजामंद होंगे इधर से जाने के लिए तो आप ले जा सकते हो। ना जी, हम उनके पैर पकड़ लेंगे, जो म्हारे पे बनेगा वो कर लेंगे, लेकिन उन्हें घरां लेके जावांगे। एक बार बुला दो जी उनको। हम बुला देंगे, लेकिन आगे से ये गलती नहीं होनी चाहिए। नहीं करेंगे। अच्छे इज्जत से लेके जाओ, अच्छे से उनकी सेवा करो। अगर दोबारा से ये हुआ तो आपके साथ क्या होगा ये हम भी नहीं जानते। ना जी, आगे से एक बार बुला दो जी। श्यामलाल जी, बाबूजी को लेके आओ एक बार। हाँ जी, बैठो। नमस्कार बाबूजी। नमस्कार। आप जानते हो इनको? आप नहीं जानते? आप जानते हो इनको? भैया, आप जानते हो इनको? मेरे बाप, पिताजी। पिताजी हैं। ये तो नहीं जानते आपको? नहीं जी, मैं जानते हैं मैं नहीं जानता किसी को। बाबू, गलती होगी, माफ बाबूजी, आपको लेने आए हैं आपसे। मैं किसी को नहीं जानता जी, मेरा कोई नहीं है। घरां चाल बाबू, गलती होगी। भगवान के सिवाय मेरा कोई नहीं है जिंदगी में। मेरा इस जिंदगी का हिसाब किताब हो गया सबके साथ। बाबू। यही मेरा परिवार है, मैं यहाँ से कहीं नहीं जाऊंगा। ये मैं इनको नहीं जानता। बस ये लास्ट गलती समझ के माफ कर दो। आपके बच्चे हैं फिर। ऐसी है जी, मेरी आत्मा आगे जा ली, यहाँ नहीं है मेरी आत्मा। मैं किसी के साथ नहीं जाऊंगा, जाऊंगा तो भी मैं मरा हुआ ही जाऊंगा, कोई फायदा नहीं। मैं नहीं जानता इन लोगों को। बाबू। और आप यहाँ से मुझे धक्का मत दो, मैंने असली बाबूजी, आपको हम धक्का स्वर्ग में मैं आ रहा हूँ, मेरी जितना आपकी मर्जी के बगैर हम यहाँ से आपको नहीं जाने देंगे, लेकिन एक बार, लास्ट बार इनने माफी मांगने का एक बार मौका दो आप। बाबू, माफी मांगा हम तेरे ते। हमने माफ कर दे बाबू, हम तेरे पैर पकड़ां। आप कह रहे हो कि मैं अच्छी तरह इनको जानता नहीं, और जो जानता हूँ तो मेरी आत्मा वा जाण वाली गई आत्मा। अब इनसे कोई मेल मिलाप नहीं, कोई कुछ नहीं। ना बाबू, आगे तो हम हम इसी गलती कोनी करां, तेरी पूरी सेवा करांगे बाबू। एक बार चाल। एक मौका दे के देखो आखिरी। म्हारे ही बकल लाएगी। तेरा मैं डेढ़ पढ़ के कान को मार जोगी कर दी। आप इसका चार जूत मार दो निकाल के। के लिए जी, तो ये जिंदगी ये बर्बाद होगी मेरी। लास्ट बार म्हारे कहने तो एक बार मौका दे के देख लो। जब बाप का और बेटे का ही कोई रिश्ता नहीं रहता, तो ये भगवान जैसी संस्था है, वो तो भगवान ने कहूँ, ये कोई अच्छे ही कर्म करके आए हैं जो इस तरह की संस्था चला रहे हैं। हमारे जैसे बिल्कुल निकारा करे हुए हैं लोगों को आसरा दे रहे हैं, इससे अच्छा स्वर्ग और कोई नहीं है। मैडम, मेरा जो आत्मा का दिया था नी, हाँ, वो बुझ चुका है। ये भी संसार का तेल घालण का, घी डालण का कोई फायदा नहीं, मेरी बत्ती बुझ चुकी है। बाबूजी, कोई इतने बड़े बड़े छोटे सारे आए हैं आपसे माफी मांगण, लास्ट चांस दे दो इनने, कोई एक बार माफ कर दो बाबू। एक बार आप कोशिश करके देखो। वही देगा। बाबूजी, लास्ट चांस दे दो इनको। मैं तो पहले कहा है जी, जैसा आप कहोगे मैं वैसा करूँगा। मेरे चार दिन रह रहे हैं, यहाँ गुजर जाए अच्छा है, वहाँ गुजरेंगे तो इस मालिक का हाथ बात है, कैसे गुजरेंगे कैसे नहीं वो आप देख लो। नहीं बाबूजी, अच्छे गुजरेंगे, लास्ट चांस दे दो, बच्चा ना। आपका दिल मानना है इनमें तो मैं चला जाऊंगा। बड़े बुजुर्ग आए हैं साथ में, इनकी फैमिली I है, गुड़िया की फैमिली I है। आपकी बहू है क्या ये? राम राम जी। राम राम। चौधरी साहब, घरां चालो, हम आपने लेण की खातर आए हाँ। मेरी बेटी और बेटा गलती मानने हैं, गलती इन पे होगी ने माफ करके घरां चालो। सारा परिवार आपने लेण की खातर आया है। मैं एक मेरे ठीक घर में आ रहा हूँ, उस घर में पहले आप वहीं थे, जब मेरे साथ जो होया था वो आपको भी पता था। हमने जी ले आज सब कुछ कैसे ठीक हो गया यू? नहीं, ये तो हमने बाद में बेरा लग गया जी। कोई बात नहीं, बच्चे की माफ करो, गलती होगी इनका, दोबारा गलती कोनी होने देवां जी। ये समाज का जाल है नी, ये आदमी को ना मरने देता ना जीने देता। इनकी आँख खोल दी मौसा हमने, ये चलो घर में। इनकी आँख इतनी बढ़िया खोल दी, ये कदे भी गलती नहीं करेंगे। ठीक बसेंगे, बढ़िया बसेंगे, ठीक है। माफ कर दे बाबू हमने, चालो घर में। माफ तो ये करेंगे, इनसे पूछो मैडम से, ये जो कहेंगे मैं तो वही करूँगा, बाकी और कुछ नहीं है। मैडम, आप समझा दें इनको। हमारे साथ चल। चौधरी साहब, एक बारी माफी दियो, बच्चा ना गल्ले चलो, हम सारे लेण खातर आए हैं। माफी बता दी थी, मेरा कोई किसी तो बैर नहीं, कोई विरोध नहीं, कोई प्रेम नहीं, कोई किसी तो कुछ नहीं। ये जो मैडम कुर्सी पर बैठे, ये कहेंगे वो मैं करूँगा, भेजेंगे मैं चला जाऊँगा, नहीं मैं घूम जाऊँगा। देखो भैया, मैं भेज रही हूँ मेरी जिम्मेवारी पे, मैं सबके साइन लूंगी आपके। अगर बुजुर्ग ने थोड़ी सी भी दिक्कत हुई, आश्रम आप पे कार्रवाई करेगा। ना जी, दिक्कत कोनी आने। ठीक है ना बाबूजी? ठीक है जी मैडम, जैसा आपको, मन्ने आप पर विश्वास है, इस परिवार पर विश्वास है। इस परिवार पर विश्वास नहीं है इब तक, आगे भी आगे भगवान देखेगा। जैसा आपको ठीक है, बढ़िया है जी, आपकी भी। सख्त से सख्त कार्रवाई आश्रम की तरफ से होगी अब की बार, अगर बुजुर्ग के साथ कोई भी प्रॉब्लम हुई तो। ना जी, किसी तरीके की गलती कोनी। मैं लिखित रूप में लेने वाली हूँ आपसे। लिखित रूप में दे देंगे जी। हाँ जी, आप अपनी एंट्री करो। एंट्री ध्यान से करना, क्योंकि बाबूजी को लेके जा रहे हो आप। ध्यान से करांगे जी। Thank you so much. दादाजी, जा रहे हो घर? ठीक है जी। हमारी तरफ से अगर कोई गलती हो तो हमें भी माफ कर देना। आपकी तरफ से कोई गलती नहीं जी, यहाँ तो बिल्कुल स्वर्ग जैसा महसूस हुआ है और इससे अच्छी जगह और कोई नहीं हो सकती, जो भलाई की और पुण्य की जगह है। Thank you बाबा। और आप जाते जाते अपना कार्ड है ये। ठीक है जी। अगर कोई भी परेशानी हो तो एक कॉल कर देना। ठीक है। मैं उसी वक्त आपको लेके आऊँगी। ठीक है। बीएमसी हरियाणवी फिल्म्स की ओर से आप सभी को हमारा प्यार भरा नमस्कार। अंकल जी, बताओ अब। प्रिय दर्शकों, ये वीडियो आपने देख ली। इस वीडियो में मनोरंजन के साथ साथ हमने कोशिश करी है कि एक सामाजिक शिक्षा दी जाए। ये जितनी हमारे समाज में बहन बेटियां हैं, हर बेटी हर घर की बहू भी है, हर बहू किसी घर की बेटी भी है। हर बेटी चाहती है कि मेरे माँ बाप की खूब सेवा हो, लेकिन सास ससुर को दुर्भाग्य से भूल जाती है। मेरा सभी बहनों से, सभी बेटियों से एक अनुरोध है कि अपने सास ससुर को भी माँ बाप की तरह का दर्जा दें, उन्हें पूरा का पूरा आदर दें। समाज में सुख शांति होगी और आप सभी फलो फूलोगे। धन्यवाद आप सभी का। जय हरियाणा, जय हरियाणवी। जय हरियाणवी।